कुछ करे भौकाल भाई, ना तो मुख्यमंत्री हमनी के बर्बाद कर दी और जनता में मुंह दिखावे लायक ना छोड़ी हमनी के। 1 हफ्ता में इंक्वायरी कमीशन के रिपोर्ट आ जाई, हमनी के जेल जाए के पड़ी। का चाहता लोग बतावा जा। ई मुख्यमंत्री हट जाओ तो हरिराम चौधरी के मुख्यमंत्री बनल पक्का बा। वो अपन आदमी बा, वो इस सब मामला के दबा दे। मुख्यमंत्री कैसे हटी हैं ई ते बतावा लोग। एक के उपाय बा मलखान भाई, खत्म कदी मुख्यमंत्री। होश में वाड़ा जाना, मुख्यमंत्री कोनो साइकिल पे चले वाला आदमी है, केहू के भेज के गोली मरवा दी। मलखान भाई, हमनी के 50 करोड़ देवे खातिर तैयार बानी। 50 नहीं 500 करोड़ देवा जा तब वही काम ना होई। 50 करोड़ भिजवा दिया तो उन्हीं के काम हो जाए। ये क्या कहता नहीं भैया। तोहर भाई पागल हो गई बा। पागल हो गई बा तोहर भाई। जब तक भुजंग के हत्यारा के पता ना चल जाए, हमार दिमाग सही करे खातिर कौनो बड़ धमाका कैल जरूरी बा, और ऐसे बड़ धमाका ना हो सकेला। का कहता मुख्यमंत्री की हत्या का चाहता उतोरा से? उनकर हर कार्यक्रम के जानकारी, उ कब कहाँ कैसे जाता ने, सुरक्षा के का व्यवस्था रही, हर एक बात जाने के चाहता हूँ हमरा से। तोहरा के खबर के दे ले बा? हमार खास आदमी मुख्यमंत्री जी। आपके मंत्रिमंडल के 3 गो मंत्री 50 करोड़ के सुपारी देले बढ़न। तो ई सुपारी के ले ले बा? वही जेकरा तरफ से रउआ हमेशा आंख मुनले रहली, मलखान। तब का गोली खाए खातिर तैयार हो जाए। यूसुफ बेटा, आज कौनो मुर्गा ना फसल जो थोड़ा सा भी दारू पिला देवे। अरे चाचा, सगरी मोहल्लन के लइकन के त मुर्गा बना बना तू दारू पी चुकल बाड़ा, अब के करे के फसाई बा? सुंदरी बेटी, जरा पड़ोस के मोहल्ला में भी चल जाइल करा बेटी, थोड़ा तो दारू मिल जाए बेटी। चुप करो, कुछ तो शर्म करे बाबूजी। जब देखा तब दारू दारू दारू, खाली दारू। का झगड़ा होता? ओहो पवन भैया, चाचा के दारू छुड़ावे के एक उपाय बा कि मोहल्ला के कुल लइका आयल बंद कर दे तो चाचा अपने आप दारू छोड़ दी हैं। तई लइकन के पकड़ पकड़ के बोलावेलन का? ओहो भैया, तू ना समझत बाड़ा, लइका कुल मोहल्ला के अपने आप आयल बंद कर दी हैं, खाली तू सुंदरी बहन से शादी कैला बस।